जोहार। ओलगदन मुजरा नन्दन होरमारिन, जम्मा कुँड़ुख़ बगारिन, होरमारिन ओन लगा लक्कादन। अक्कुन नीम अख़ा लक्कदर कि 10th class जे रई इंटर गही नू कुँड़ुख़ बचना टूड़ना मनो अरा अइय्या नू पढ़ना रई। बचना टूड़ना नन्ना रई। क्लास 11th गही इन्ना नाम कत्था ननोत। क्लास 11th एकादे गही जे एग्जाम रई, बिड़ना जो होना वो नलख ननी, आद ननी झारखंड एकेडमी काउंसिल, झारखंड अधिविद्य परिषद राँची ननी। 11th गही क्लास गही जे निम्है मेन्ना, मेन्ता जे बरो, इदिन एरना रई। ई हुरमी उल्ला जे हुरमी चान नू जे रई सिलेबस ओन्टेम रहचा, पहें अक्कुन ता बेड़ा नू जे केरका चान नू नाम एरका रहचकत जे सिलेबस रहचा, आद जरा जुक्की नंजका रहचर। पहें ई बार 100% नंजका रअनर। केरका चान नू जे 70% सिलेबस रहचा, अदी ती बचताना टूड़ना मंजा। पुना सिलेबस मला कमचका रई, आदिन रई, बस अदिन 100% तेंगका रई कि एका एका दिन बचना अरा टूड़ना रई। इदी ती ओरे नन्ना ती मुन्द ओन्टे गने कत्था बओन कि निमा गही जे केरका चान नू 75% बचचका टूड़का रहचकर, अदिन कोड़े ती एरके। अइय्या नू एकासे एकासे चिचका रई, अन्ने लेखा दिम निमा गही कत्था नन्ना रई, अन्ने लेखा एन्देरगे जे 75% जे सिलेबस रई, आद मोस्ट इम्पोर्टेंट सिलेबस रई। अदिन बचना टूड़ना निमा गही नन्ना रई। अरा ई बेड़ा जे रई, जे ई बेड़ा इस चान हूँ दुई टर्म नंजका रअनर, फर्स्ट टर्म अरा सेकंड टर्म। फर्स्ट टर्म ता एक मेन्ता जे रई ईद मन्ना आबो रई नवंबर नू। अरा एकासे हूँ नलख मंजा होले बग्गे ती बग्गे काला दरा ईद दिसंबर नू मनो कालो। ख़ने नीम होरमा सपड़ारा दरा कि नवंबर नू एग्जाम जे रई आद मनो दिम। इदी ती बोंगना मल्ला। ई एग्जाम हूँ रई अन्ने लेखा केरका चान लेखा जे रई एकासे 10th नू अरा 9th नू नाम टूड़का रहचकत अरा ओएमआर सीट नू अरा कॉपी नू कागद नू टूड़ा दरा एड़ो लेखा कत्था मनो। एरा जे ओएमआर सीट जे रई एरा लक्कादर मेन्ता निमा गे ख़क्खरो कालो एन्ने लेखा दिम। अरा निमा गे अइय्या नू जे रई ई मेन्ता एरा लक्कादर, ईद मेन्ता रई, एन्ने लेखा मेन्ता ख़क्खरो, अरा ओन्टा ओएमआर सीट ख़क्खरो। एन्ने लेखा नू नन्ना रई। अरा मेन्ता जे रई इय्या नू बरो, इय्या नू मेन्ता बरो, इय्या ती एरा एरा ओएमआर सीट नू अन्ने लेखा टीप निमा गे टूड़ते काना रई। इय्या नू गलती मल मन्ना चाही। अरा ओन्टा जे रई आद मनो निमा गे मेन्ता बरो, पहें अदी गही लेखा निमा गे कागद नू टूड़नुम काना रई। निमा गे। त अदिन नीम टूड़ते कालके। त इदिन एरोत, इदिन हुरमी ती मुन्द तेंगा लक्कादन। ईद एकासे एकासे बरो। अजा, is OMR seat आबो जो मेन्ता रई, ईद लगभग लगभग निंगा गे 20 गो जो मेन्ता रई, आद बरो, अरा अइय्या ती जमा निमा गे 20 मेन्ता गही उत्तरा निमा चिअना रई। ईद ओएमआर सीट नू मनो एन्ने लेखा। 20 मेन्ता रओ, अरा अदी लेखा निमा गे इदी गही निमा गे जवाब जे रई, बीसो गे, बीसो गे निमा गे जवाब चिअना रई। ठीक रई? ई 20 गो मेन्ता रओ, अदी गे 20 गो निमा गे उत्तरा निमा चिअना रई। ओन्टा उत्तरा चिओर होले निमा 1 नंबर ख़क्खरो, एन्ने लेखा टोटल निमा गे 20 नंबर निंगा ख़क्खरो कालो। अच्छा, आर ओन्टा जे रई, आद जे बरो, अइय्या नू जे मेन्ता जे बरो, क्वेश्चन पेपर जे बरो, अदी ती एरा एरा, जे निमा टूड़ना अतख़ा जे मनो, अइय्या नू टूड़ते काना रई। ईद एकासे मनो, इदिन नाम एरोत, इदी गे पत्त नू ईद जे मनो, गुड़ेरा जाचे। इय्या नू एरोत, इय्या नू जे रई एन्ने लेखा रई कि 10 गो निंगा मेन्ता चिओर। ठीक रई? ओएमआर सीट अब नू मना लगिया कि जे मेन्ता जे बरआ लगिया, अइय्या नू निंगा चाजा लगिया। निंगा नख गोटांग उतरा मना लगिया, अइय्या ती ओन्टा चाजा दरा टूड़ा लगा लगिया। पहें जे, यानी टूड़ना अब मनो, अइय्या नू 10 गो निंगा मेन्ता रओ, अदिगे निंगा उतरा निंगा टूड़ना रओ, ओन्द बक नू। इदिन हिके, घोख हिके, ओन्द बक नू निमा टूड़ना दरा तेंगना रई। एक लाइन, जो बअनर एक लाइन, शॉर्ट आंसर। अन्ने लेखा दिम निमा पंचे गोटांग और मेन्ता बरओ। ई जे रई 2.5 नंबर गही मनो। ठीक रई? अरा इय्या नू निमा उतरा चिअना रई एठो, निमा गे उतरा चिअना रई दुई गो। एंड़ गोटांग निमा गे उतरा चिअना रई। ठीक रई? एंड़ गोटांग गे निमा गे उतरा चिअना रई। इदी ती बग्गे गे मला। ठीक रई? एन्ने लेखा नाम एरोत, होले ईद मनो कालो 5 गुना 2 बराबर 10 गो निंगा गे उतरा निंगा गे ख़क्खरो। ठीक रई? 10 नंबर ख़क्खरो। इदिन याद उइके, निमा गे एन्देर नन्ना रई, पंचे गोटांग नू निमा गे दो ठो गे उतरा चिअना रई, अरा एन्ने लेखा नना होले 5 नंबर टोटल निमा ख़क्खरो। ईद निंगा गे पंचे, 5 गुना 2, 2.5 गुना 2, निंगा गे ख़क्खरो कालो, निंगा 5 नंबर निंगा ख़क्खरो इय्या नू। ठीक रई? इदी लेखा। इय्या नू रई ईद अति लघुत्तरी गे रई। अति लघुत्तरी माने जुक्की कत्था कमआ दरा निमा गे उतरा निमा गे चिअना रई। बग्गे कोहाँ कोहाँ मल कमना रई, निंगा सन्नी सन्नी निंगा उतरा चिअना रई, 30 ती 40 शब्द एन्ने लेखा नू दी निमा गे उत्ती गे उतरा चिअना रई। ठीक रई? अरा ओन्टा जे मनो जो लघु उत्तरी, यानी दीर्घ उत्तरी बअनर, कोहाँ निंगा गे मेन्ता चिचका मनो, अदिन कोहाँ निमा गे उतरा चिअना रई। आ जे मनो अइय्या नू निंगा गे जे मेन्ता जे रई, निंग्है मुन्द गोटांग रओ। मुन्द गोटांग मतलब तीन ठो रओ। निंगा गे क्वेश्चन जे रई, आद निंगा तीन ठो रओ। अइय्यन उतरा एबगा चिअना रई, ओन्टा गे निंगा उतरा चिअना रई। ठीक रई? निंगा गे ईद क्वेश्चन जे मनो, ईद ओन्टा मनो, अरा उतरा चिअना रई एठो गे, ओन्टा गे। अरा ईद ए नंबर गे मनो, ईद मनो पंचे नंबर गे मनो। ठीक रई? इदिन याद उइके, इय्या नू निमा गे नन्ना एन्दरा रई कि निंगा गे तीन ठो क्वेश्चन मनो, अरा अइय्यन ओन्टा गे उतरा चिअना रई, अरा ओन्टा उतरा गे निंगा पंचे नंबर ख़क्खरो। इदिन याद उइके। कोहाँ लीजिए, कोहाँ लो क्वेश्चन रई, अइय्या नू निंगा गे मुन्द गो निंगा क्वेश्चन मनो, अइय्यन ती निंगा गे ओन्टा गे निंगा उतरा चिअना रई, आद निंगा पंचे नंबर मनो। ई दीर्घ उत्तरी, इदिन कोहाँ कत्था कमआ दरा इय्या नू तेंगना रई। मंजा केरा, इदिन अख़चकत अक्कुन। ई जे रई, ईद फर्स्ट टर्म ता रई, ओन्टा 20 नंबर आबा बरओ, अइय्या नू निंगा गे ओएमआर सीट नू निंगा उतरा चिअना रई। मेन्ता एरा, ओएमआर सीट नू उतरा चिआ। अरा ओन्टा मनो, अइय्या नू ओएमआर सीट नहीं, क्वेश्चन पेपर, मेन्ता पेपर ती एरा, दरा टूड़ते काला। ठीक रई? अक्कुन नाम सिलेबस एरोत। अरे। सिलेबस एरा लक्कादत नाम। सिलेबस जे रई, ईद क्लास 11th गही सिलेबस रई, अरा ईद जे रई, इदी गही यानी नाम एरोत, ईद 100 नंबर बुक सिलेबस एरा। ओन्टा चीज कत्था हिके, इंटर नू एड़े लेखा कुँड़ुख़ मनी, ओन्टा मनी कोर लैंग्वेज, अरा ओन्टा मनी सब्जेक्ट। तो ई जे रई सब्जेक्ट आबो रई, माने इदिन बअनर 100 अंक आबो, 100 मार्क्स आबो बअनर इदी गही। 11th exam नू मना लक्की रई, फर्स्ट टर्म नू निंगा 50 नंबर गही मनी, 50 नू 40 नंबर निंगा टूड़ना दरा चिअना रई, अरा 10 नंबर इंटरनल मनो, माने निंगा स्कूल या कॉलेज ती निंगा ख़क्खरो। तेरा इदिन जे रई हुरमी इदी मुन्द खंदा नू खट्टका मनी, गद, पद, अरा व्याकरण। गद नू निंगा गे खीरी एरना रई, पद नू निंगा गे डंडी एरना रई। तो नाम एरोत खीरी खंदा। नाम एरोत एन्दरा खीरी खंदा एरोत। ठीक रई? इदिन नाम खीरी खंदा एरोत। अच्छा। ईद फर्स्ट टर्म गही हनी मेन्ता रई, ईद नाम इय्या नू नाम एरना रई, खीरी खंदा एरना रई। ईद मंजा केरा खीरी खंदा। खीरी खंदा नू एरोत, हुरमी ती मुन्द रई चोल्ला चाली मुन्दभारे। टूड़ुस रअदस एन मिंज कत्थ बीड़ी। एन मिंजस गही हनी कत्था रई। एन्दरा ईसिन हनी निर्मल मिंज हूँ बाचका रअनर, ठीक रई। अरा निमा गे जे पोथी जे रई, निमा गे हुरमी ख़क्खरो कालो, कत्थसोर पोथी ती निंगा ख़क्खरो कालो, ठीक रई। निमा एकसन ख़क्खरो कालो, कत्थसोर पोथी नू, अइय्या ती नीम चाजा चाजा एरके लोके। फिर अगुवारत नाम उफड़ारना चोट्टू टकवा नू तानिम कुडरी। इद रई, इदिगे टूड़ुस तलदस अहलाद तिर्कीस। ठीक रई। अरा रई सस्ती बीरी थीर मनर नलख नन्ना। इदिगे टूड़ुस तलदस अहलाद तिर्कीस। अरा रई नाम नम्है कत्था। इदी टूड़ुस ने रअदस से उपेन्द्र उराँव। ईद मंजा केरा कत्थ खीरी खंदहा। ठीक रई। अदी ख़ोख़ा नू रई मीन्स इरना, पलामू सरना स्थल सर जी, आस कमेंट नंजकादस, बआ लगदस सर जी, क्लास 12 का सिलेबस PDF में दीजिए। इदी ख़ोख़ा नू 11 बजे ती ननोन, क्लास 12 भी ननोन, अइय्या नू निंगा होरमर करो। अरा जमा जे रई निंगा एरा लक्कादन नीन सिलेबस, इदी गही PDF निंगा डिस्क्रिप्शन लिंक नू ख़क्खरो कालो, अजगो ती नीन एरा ओंगदर। कत्थडंडी, कत्थडंडी हनी टीप, कत्थडंडी टीप नू एरोत नू एन्दरा एन्दरा बरआ लक्की रई, मेंझरना पूंप, टूड़ुस तलदस फगुआ उराँव। ठीक रई। अरा बेड़ा टीप जे रई, अदिगे टूड़ुस तलदस फगुआ उराँव। पस्तारना, इदिगे टूड़ुस तलदस सुरा उराँव। अम्बा सीबा ख़ारा, इदिगे टूड़ुस तलदस सुरा उराँव। अक्कुन ता आलर, इदिगे टूड़ुस तलदस सुरा उराँव। कोड़े रई? अक्कुन नाम एरकत हनी कत्थ खीरी खंदहा, अरा कत्थ डंडी खंदहा एरकत, अक्कुन नाम हनी एरोत नाम कत्थ ऐन खंदहा नू एरोत, कत्थ ऐन खंदहा नू एन्दरा एन्दरा रई। कत्थ ऐन खंदहा एरा लक्कादत। इय्या नू एन नमा टूड़ना रई, बचना रई, टूड़ना बचना रई, ओइजी पिंजका, गनिया, बुजुर नखरना, बिड़दो बक, बिड़दो बक, गुनखी, अरा तर्जुमा। तर्जुमा नू जे मनी हिन्दी ती, हिन्दी नू चिचका मनो बक, अदिन निंगा गे कुँड़ुख़ नू टूड़ना रई, अरा मखले कुँड़ुख़ नू टूड़का जे बक रई, अदिन हिन्दी नू टूड़ना रई। एन्ने लेखा बादरा नन्तारका मनो। इदिगे रई इन्ना जे रई 11th class गही, निमा गे फर्स्ट टर्म गही दिम हनी रई, जो कि जे हनी सेकंड टर्म ता रई, बरना क्लास नू रे ननो, 11 बजे ती, 11 बजे ती हनी क्लास 12 गही फर्स्ट टर्म गही सिलेबस गही कत्था ननोन। आ गूटी होरमर ती विदा होन। जय धर्मी। एकासे निमा दिक्कत मना लक्की रई, कमेंट ननके, कत्था ननके, इदिन ननोन। तो नीम ओ 11 बजे ती, 12 मला 11 बजे ती ननोन, 11 बजे, जरा हनी बेड़ा मनो होले नी असरा एरके, 12 बजे ती क्लास 12 गही ननोन ऑनलाइन क्लास, 11 बजे ती ऑनलाइन क्लास ननोन असरा एरके 11 बजे गूटी। जरा सा देरी मनो होले तिंके। गुनखी हिन्दी गुणवाचक। ठीक रई? लगे अन्ती। इदिन मुंजा लक्कादन।